और लोकन जे कल्याण जे लाइ ऐं शहर जे विकास जे लाइ ठवायो अथनि। ॾिसो, कंहिं बि संत महात्मा वटि मंदर ते आस्थाननि ते वैसे त अनेक प्रकारनि जा सवाली वेंदा आहिनि, पर विशेषकर 4 घुर्जाऊं भई कंहिंखे कोई दुख आहे त वञी संत महात्माउनि खे वेनती कंदो आहे कि दुख कटो। कंहिंखे संतान जी प्राप्ति खपे त वेंदो आहे दर ते। कंहिंखे धंधेधारी में बरकत खपे त तॾहिं बि वञी वेनती कंदो आहे। ऐं चौथों को गुरमुख वेंदो आहे नाम सिमरण करे मुक्ति प्राप्त करण जी वेनती खणी करे। तिनी प्रकार विशेषकर अहिड़ा 4 सवाली संत महात्माउनि वटि वेंदा आहिनि। त असां इहे वीचार बि सतगुरुनि जे चरणनि में समर्पित था करूं कि भई चौंक ते श्री गुरु साईं सदाराम साहिब जन जी संगमरमर सां बणियल मूर्ति जेका परम पूज्य संतन पंहिंजे हथनि सां हिते उन्हनि जो प्राण प्रतिष्ठा कराई। धूणी वारे दातार जे दर ते अचण वारनि इन्हनि चइनी क़िस्मनि जे भक्तनि जो सदाईं भलो थिए। चवंदा आहिनि त सरवर सरवर संत जन चौथा वर्षे में परोपकारण कारणे ये चारों धार संतुष्ट कंदो आहे, तृप्ति ॾींदो आहे। ये चारई पंहिंजे लाइ कुझु न कंदा आहिनि, सदाईं ॿियनि खे ॾियण जो, ॿियनि जे भले जो, ॿियनि जे कल्याण जो कार्य कंदा आहिनि। संतनि जे मन में भी ये विचार हुया कि भई सत्संग जे माध्यम सां मन खे आनंद ॾियण जो, सेवा ऐं सिमरन जे भाव सां आत्मा खे परमात्मा सां जोड़ण जो कार्य पियो थिए दरबार साहिब में। पर अहिड़ो भी कोई कार्य करणु खपे जन सां सभिनी खे लक्ष्मी जी भी प्राप्ति थिए ऐं हू पंहिंजे घर परिवार खे सुठे नमूने हलाइनि। अन्न धन जल सां सुखी रहंदा त प्रभु में भी चित लॻंदनि। जेके दरबार साहिब सां वधीक जुड़ियल आहिनि उन्हनि खे ख़बर हूंदी कि कंहिंखे सपने में भी न हूंदो कि रायपुर कॾहिं राजधानी भी थींदो या इहो प्रदेश कॾहिं इहो मध्य प्रदेश जो हिकु टुकड़ो कॾहिं प्रदेश भी थींदो, यानी सूबो भी थींदो। पर संतन जॾहिं इहा मार्केट रायपुर शहर जे विकास जे लाइ ठहाई त हिकु नालो ॾिनऊं न्यू रायपुर। सन 97 खां वठी करे लेटर पैड ते बोर्डन में लिखाया विया जय सदाराम मार्केट न्यू रायपुर। ऐं समय जे अनुसार ही छत्तीसगढ़ सूबो ठतो त राजकाज करण वारनि जे मन में आयो कि हाणे नई राजधानी काथे ठहणी आहे, काथे सॼो डेवलप थिए कि जाते हर कोई सुख सुविधा सां रही सके। 2-3 साल ताईं विचार मंथन हलंदो रहियो, पर जो न्यू राजधानी बनेगी तो शदाणी दरबार के तर्ज पर
इहो संतन जो सपननि जो महल जेको सॼे लोकनि जे लाइ अर्पित करे 4 साल जी रात ॾींहं जी मेहनत ऐं ध्यान सां ॿियनि जे लाइ ठहाए विया। अॼु हिते उन्हनि जे द्वारा स्थापित सतगुरुनि जे चौक ते छा आहे जो चौक यानी चारई दिशाउनि में वञण वारा रस्ता, चइनी पासे सुख शांति या जाॾे काॾे नज़र, जंहिं प्रकार कोई इमारत जो बेस भी थींदो आहे 4 खंभनि ते, अन अगरि उनमो हिकु न हुजे त कोई भी इमारत न बीह सघंदी आहे। त चारई पेर मजबूत हुजनि, यानी 2 हथ 2 पेर जंहिंसां शरीर हलंदो आहे, उहे चारई सदाई सुठे पासे हलनि, सदाई स्वस्थ रहनि ऐं जाॾे काॾे सतगुरुनि जी दया दृष्टि रहे। इहो भी चतुर्दिशा या 4 वेद या हर देश जूं 4 सीमाऊं इन्ही जे हिसाब सां चौक जी भी कल्पना थींदी आहे कि जिथे इंसान बीह करे पंहिंजो रस्तो तय करे सघे कि काॾे मूंखे वधिणो आहे। अगरि किथे 2 रस्ता या 3 रस्ता अची वञनि त हिकु पासो छॾिजी वेंदो, पर चौक ते पहुची करे कंहिं भी तरफ़ वञी करे मुक़ाम हासिल करे सघिबो आहे। चारई कुंडा साईं हुजनि, उन्ही प्रार्थना सां अॼु सतगुरु साईं सदाराम साहिब जन जे 300 साला जन्म उत्सव जे उपलक्ष्य में सॼे भक्तगणनि संत सदाणी नगर जे सभिनी नंढे ॿार खां वठी जंहिंफूं परियां मूंखे सभिनी इहो मन में वीचार कयो कि भई सभई हली करे जय सदाराम मार्केट जे चौक ते सतगुरुनि जी आरती करूं। उहो संत महात्माउनि जी उपस्थिति में ऐं तव्हां सभिनी भक्तजननि जे अचण सां हिकु पूरो थियो। हाणे पाण पलो यानी प्रार्थना जे माध्यम सां सतगुरुनि खे वेनती करे कि जीअं चइनी दिशाउनि में चइनि प्रकारनि जे सुवालनि जा सदाई कारज थींदा रहनि, जाॾे काॾे धर्म जो झंडो ऐं सत्य जो प्रकाश थिए। उन्ही निमित प्रार्थना कंदा सतगुरु साईं सदाराम साहिब जन जे पावन प्रसाद रोज़ साहिब खे भोग लॻाए करे